प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। बना के वीडियो के सखी करे जा भेज बना के वीडियो के सखी करे जा राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। लाली बाली ओठा लाली गे सखी वो करे दिलावल। लाली बाली ओठा लाली गे सखी वो करे दिलावल। राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। कहियो बजरियो घूमल गई सारा कमाई 100 दिन पर लूटल गई। हमारा न कहियो बजरियो घूमल गई सारा कमाई छौरिन पर लूटल गई। हथवा में हाथ डाली बैठी गे सखी झूला झूला। हथवा में हाथ डाली बैठी गे सखी झूला झूला। राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। हमारा उजी में लगावल मनीष मतंदली बड़ी तरसावल। कहियो नहीं हमारा उजी में लगावल मनीष मतंदली बड़ी तरसावल। छोटन शैलेंद्र के संगे में छोटू पानी जरदा चबावल। अभिजीत अजूबा के संगे में छोटू पानी जरदा चबावल। राजगीर के मेला में जाके भतार खाली छौड़ी घुमावल। राजगीर के मेला में जाके भतार हमर छौड़ी घुमावल। अगे हाँ गे सखी।